प्यार होगे। ए सारा मन का करत हे? रा देखा सारा मन ला। बाली दिल म समाए, मोहनी बूटी डार के हाँ। खवाए, मैं तो गेंव। सारा बोर्ड एग्जाम ह मुड़ी ऊपर म हवय, अउ त रील बनात हस सारा। दीवाना, मोला। महात्मा गांधी का जन्म। अरे भाई, मोला ना बोर्ड एग्जाम में पास होना है, टॉप करना है मोला। और बुर्ज खलीफा जानत ना, हाँ, हाँ, हाँ। ओकर टीप ला छूना है मोला। बहुत जघानुन भाई। अले तहूँ चघा दो। क्या सोच है रे तेरी? का करो भाई रे, दे समझ नहीं आते, दे तो समझ नहीं आते, लाड़ लाड़ नहीं पड़ा, रील देखा। ओके। आगू पाछू घूम तेरे काम बुता छोड़ के, तोर से वो मैं। हेलो, साहिल कहाँ है? जाने को भी पढ़ा था। पढ़ा था भाई? ले जा। टूरी निपोर के। हाँ। सारा रील देखा था, दिन भर रील, रील, रील। सारा 10वीं बोर्ड कक्षा के एग्जाम नहीं जाना था, पास हो जाबे, जल्दी पढ़। सारा पढ़बे अउ वीडियो देखबे ना, त माइंड फ्रेश रहथे। फ्रेश रहथे, सारा फेल हो जाबे उसने मा। तबे सारा। हाँ। 10वीं में टॉप करबो रे। टॉप करबो? ता? सही? सही। बता मुझे देखा था। आप कहाँ थे ज्ञानी बाबा? हाँ। और कैसे? भाई, भाई, ये पढ़ा भाई। पढ़ा भाई, भारत कब आजाद होइस भाई? पूरा पढ़ पढ़ के सुखाई गया, पूरा अंधा हो गया। हाँ भाई, अंधा। ना, अंधा नहीं हो भाई, सुखाए हैं। हो गए। तो 10वीं में टॉप करना है, नहीं करना है? हाँ, करना है भाई। चल त, खदान के वीडियो बनाबो, इंस्टाग्राम में रील बनाबो, चल। हाँ, माइंड फ्रेश होथे ना? हाँ, माइंड फ्रेश होथे, चल। हाँ, हाँ भाई। चल भाई, चल। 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 एला कर दे। हाँ। हाँ। चल। चल। Let's go. भोंगरा कस दांत, उज्जर होंठ, गोल फुंडा फुंडा गाल रे। सॉलिड जम। हाँ। 16 साल के उमरिया, संगी चोखा चोखा रे। दोनों आँखी मोर मया के घर होगे। ए भाई, मस्त बनिस भाई, एकदम। मस्त बने, मस्त पूरा। एकदम मस्त बने ना? पूरा। 1 मिलियन व्यूज आना चाहिए भाई, 1 मिलियन। 1 मिलियन। रुक, तेरे को बताता। सामने वाले से मोला प्यार होगे रे। सारा बस पेपर है, सारा हो, 3 दिन बाद पेपर है, तुम्हारा वीडियो बनाया है, फिर ये जन यहाँ सारा हो। सारा हो, क्लास के टॉपर है, तो मारा था। देख लेबो सारा हो तुम्हारा, देख लेबो एक दिन, देख लिहा, देख लिहा। ए, कहाँ चल देथस यार तैं? तैं टेंशन झन ले मोर भाई। हाँ। आज हमर खमरे गाँव में ना बारात आथे, आज फुल नाचबो आज। हाँ। चल, चल, दारू, मोहा दारू कुछ ना, चल। सब तोर वजह से सारा इंस्टाग्राम में रील बनवात हवस। कर गुन पेपर लाना, कुछ नहीं पढ़े मैं। का करूं मैं? मार सारा ला। सारा कैमरा में पड़े। तो सारा बारात में जाके नाचत हस। चल, नहीं। सारा चल पढ़ भाई, चल पढ़। चला, चला। हाँ भाई, कलम लाए हस? सारा खुद में पेन नहीं आया होता। बोर्ड है। मोला देख सारा, मोला का देख, देख, देख। ए, धर, धर, धर। दे, दे, दे। वो दे, सारा खुद लिखे बनी, मोला दिखाथे। ठीक है? काल होगे रे, जन हाँ? होगे ना, काल हो। बुर्ज खलीफा के टॉप में चढ़ गए हैं। आगे भाई, मोरे चलते चढ़े थे। ओ, सही हो, सही हो। दाऊ, ये का ए, करके? अरे वो सुनो, रील बनइया के का होइसे? चल देखबो, चल। ए, चल तो देख, का वो मला कैसे करे थे। देख भाई, मैं पास हो गया, पास हो गया, देख। हाँ? ए बॉय। ए भाई, तुमन का करत? तो आ गए। हाँ? ऐसे करबो भाई, रील बनाए के चक्कर में सब नहीं आ गए भाई। देखा भाई, वो रील बनाए में कछु नहीं है। तुमन अभी 10वीं कक्षा के बोर्ड परीक्षा है भाई, तुमन ये परीक्षा बढ़िया पढ़ा। अभी तुमन के सप्ली आए है ना, अभी हाँ? तुमन के मौका है पास होए के। तो तुमन बढ़िया पढ़ा, तुमन की मदद करे पढ़े में, पास हो जाए के, तेरे संग जाबो हमन 11वीं में। हाँ भाई, हमन पढ़ा दे बेटा, देख ना, फुल मेहनत करो भाई, हमन कोई रील नहीं बनान भाई। हाँ, मैं पढ़ा, हाँ। हाँ भाई, चल भाई, उठ, चल, चल, फिर से पढ़बो भाई, हमन 11वीं कक्षा जाबो भाई। चला, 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 पढ़ो। चला, मैं पढ़ा, हाँ। के साथ हम जो पोषक पदार्थ लेते हैं, उनमें से अधिकांश का उपयोग शरीर के सीधे नहीं हो सकता। यह जरूरी होता है कि उन्हें ऐसे पदार्थों में बदल दिया जाए, जिनका उपयोग शरीर कर सके। इस क्रिया को पाचन कहते हैं। ठीक है ना? हाँ। अब मौका है कुछ खास, दिखा जलवा, दिखा जलवा। ए बॉय। मंजिल खुद आई पास, दिखा जलवा, दिखा जलवा। सांसों को दे ये, हमन पास हो गए, पास हो गए, पास हो गए। भाई, त हमन ला ना एक नंबर के पढ़ाए भाई, त हमन ना पास हो गए, पूरा सप्ली ले लेके लिखे हैं भाई। ये लगे देख बढ़िया, वो है, पढ़ ले, पास हो गया, तो जाबो बोतिया हमन एके संग पढ़े, ठीक है? हाँ भाई, तो यही बात में खड़ी हो जाए। चल, चल। मोंगरा कस गाल, उज्जर होंठ, गुलाबी बढ़िया। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आप मन ला हमन के नवा वीडियो अच्छा लगिस होही, अच्छा लगिस तो वीडियो लाइक जरूर से कर दिहा, चैनल ला सब्सक्राइब भी कर दिहा, और आप मन ला कौन से पार्ट अच्छा लगिस नीचे कमेंट करके जरूर बताइए। वो लोग तो नहीं जाना। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। ए, भाई उठ, उठ, कैसे कर रहा है? तो मोला लाइक और सब्सक्राइब चाहिए मोला। देखा संगवारी हो, एला लाइक करा, सब्सक्राइब करा, वरना आंधी लहरी सारी संगवारी हो वीडियो नहीं बनाए। लाइक कर देवा, लाइक और सब्सक्राइब कर दिया। तो फिर मिलथन नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए बाय बाय।